न कई वई आहे हिकिड़ो मिनट ऐं तव्हांखे ॿुधायां त जेको यूसी मनड़ आहे उते तव्हां ॾिसो त पीपल्स पार्टी जे जेका नुमाइंदा आहिनि उन्हनि जे पारां जेके मुतासिर उन्हनि खे टेंट ऐं राशन जेको आहे मेडिकल कैंपूं क़ाइमु कयूं आहिनि हिते तव्हां ॾिसो त कंहिं बि क़िस्म जो जेको रिलीफ मौजूदु न आहे। इन करे आउं आहियां पंहिंजे फ़ोटो खिचे कंदुमि अगरि किथे जिते अगरि मां मूंखे रिलीफ नज़र नथो अचे त मां फ़ोटो चेक मां DC साहिब सां ॻाल्हाईंदुमि। इहो मुंहिंजो फ़र्ज़ु आहे न। सर पहिरें ॾींहं खां ॾिसो पहिरें ॾींहं DC साहिब मूं सां वाइदो कयो आहे की इहो लिस्ट ठाहींदुमि ऐं खुराक चलाए नंबर 1 नंबर 2 उन खां पोइ जॾहिं पाणी लहंदो तो ज़ाहिर पोइ टीम रेवेन्यू जो डिपार्टमेंट वारा ईंदा आहिनि पोइ घुमी फिरंदा न। सर सुनो इहो इंतिज़ामिया जो कमु आहे जेके ॻोठ मुतासिर पाणीअ में आहिनि पाणी निकाल करणु इंतिज़ामिया जो कमु आहे। ॾिसो न तव्हांजो चवणु आहे त पाणी ॻोठल में बीठल आहे ठीकु आहे जेके मुतासिर पाणी में उनखे कढणु जेको इंतिज़ामिया जो कमु आहे न। ज़ाहिर तव्हां चओ था पाणीअ में जेके ॻोठ मुतासिर आहिनि पाणी निकाल पोइ असां उनजी वार कंदा। ज़ाहिर आहे DC साहिब मूं सां वाइदो कयो आहे DC साहिब मुंहिंजो तव्हां हिन हल्के MP आहियो इहो तव्हां DC साहिब सां ॻाल्हायो जेके ॻोठ मुतासिर ऑलरेडी सर हिकिड़ो मिनट डिप्टी कमिश्नर सैयद मोहसिन शाह डिप्टी कमिश्नर शहीद बेनज़ीराबाद नौशरो पहिरियों पहिरें ॾींहं खां दवाऊं जेको हिते ख़ाली जेको पेट्रोलियम करे रहिया आहिनि पर कंहिं बि क़िस्म जो हिते रिलीफ मौजूदु न आहे। DC साहिब मूं सां वाइदो कयो आहे की हिकु ॿिनि ॾींहंनि में खुराक जो बंदोबस्तु कराईंदा। नंबर 2 लिस्ट ठाहिनि था ऐं नंबर 3 जॾहिं पाणी लहंदो वरी आउं रिपीट कयां पाणी लहंदो त ज़ाहिर पोइ सर्वे थींदो की कंहिंजो फसल जो नुक़सानु थी वियो कंहिंजो ॻोठ जो नुक़सानु थी वियो कंहिंजो घर जो नुक़सानु थी वियो आहे पोइ मथे मोकिलींदा पोइ पैसा रिलीज़ थींदो पोइ जो ग़रीब आहिनि उन्हनि खे पहिरियों रिलीफ मिलंदो। सरकारी तरीक़ाकार इहा आहे। शोबाज़ी जे लाइ मां बंदि ते मां घुमी फिरी सघां थो पीपल्स पार्टी जो शौक़ु आहे की शोबाज़ी घुमी फिरनि उते 5-6 लैंड क्रूज़र 5-6 मोबाइलूं ऐं मुंहिंजो आदत न आहे मुंहिंजो तरीक़ोकार आहे। मां ईंदो आहियां असली कमु करण जे लाइ। सर माशाल्लाह तव्हां हर मसइले ते सिंध असेंबली में आवाज़ उथारींदा आहियो ऐं हिन मसइले ते तव्हांखे उथारणु खपे। ज़ाहिर इन करे आहियो न हिते ऐं सर हे मसइलो नंबर 2 मसइलो असांजो आहे तव्हांजे 3 यूसियूं आहिनि यूसी काकाट यूसी खेरवा ऐं यूसी मसूरीवा। असांजे मनड़ो प्रेस क्लब अॻियां अॼु 37 ॾींहं आहे उते अलामती बुख हड़ताल जारी आहे। उन हवाले सां तव्हां को बि एक्शन या को सिंध असेंबली में को आवाज़ वग़ैरह न उथारियो आहे। छा आहे त 7 साल आहे त उते बिजलीअ जो जेको वॾो बहराम आहे पोइ जेको सेप्को वारा आहिनि उन्हनि पंहिंजा प्राइवेट माण्हू मुक़ररु कया आहिनि जेके सोनारी फार्म तोड़ी बिजली फराहमी ॾियनि था मगर अॻिते जेको आहे बिजली बंदि कई वई आहे। ही ॻाल्हि अवां मूंखे अॼु ॿुधायूं था ॿी ॻाल्हि आहे पर मूंखे तव्हां हाणे अॼु ॿुधायूं था इंशाल्लाह मां अव्हां सां गॾु आहियां जो आउं मदद करे सघां थो आउं मदद कंदुमि। प्राइम मिनिस्टर जॾहिं आयो मसरूर रहमान खान जो प्राइम मिनिस्टर खे बि चयो तॾहिं जॾहिं शाहिद खाकान भाई साहिबु आयो तॾहिं मसरूर साहिब खे तव्हां ॿुधाई इहा ॻाल्हि तॾहिं प्राइम मिनिस्टर साहिबु मूंखे ख़बर न आहे न अगरि तव्हां मसरूर ख़ान सां ॻाल्हायो अगरि तव्हां मसरूर ख़ान सां ॻाल्हायो को ॿियो भाउ सां ॻाल्हायो त मूंखे कीअं ख़बर। सर सुन असां मसूर खान या मक़सद हुनजो चवण बाबा सिंध हुकूमत पीपल्स पार्टी असां ई नथी हले माफ़ कयो जी जी असांखे हक़ ॾियो जी जी ठीकु आहे न उहा ॻाल्हि कान्हे का पर मूंखे ख़बर कान्हे का तव्हां मसूर ख़ान सां ॻाल्हायो तव्हां पाण चओ तव्हां मसूर ख़ान सां ॻाल्हायो साईं मौजूदा MP तव्हां आहियो पर तव्हां मूंसां ॻाल्हायो हींअर तव्हां आगाह कयूं पिया असां हाणे सोशल मीडिया 37 साल तव्हां मूंखे हाणे ॿुधायो था सर तव्हां अॼु न मिलो हा मिसाल आहे त ॻाल्हि न थिए पर 37 ॾींहं मीडिया ते अचे मुंहिंजो घर परे आहे छा। सर हाणे ॾिसो बुख हड़ताल हिते थी तव्हां वटि मुंहिंजो मोबाइल नंबर न आहे छा। सर असां तव्हांखे फ़ोन नथा करे सघूं न मीडिया ॾिसो न मीडिया ॾिसो न। अच्छा तव्हां 2 रुपए ख़र्च करे न आहियो त मूंसां फ़ोन ते मोबाइल मूंखे इंसाफ़ ॾियो हाणे अॼु मूंखे ख़बर पई तव्हांजो मसइलो आहे इंशाल्लाह मां हे मसइलो मनड़ो प्रेस क्लब सदर आहियां मां यूसी काकाट जो वोटर आहियां ठीकु आहे सर पर ही 3 यूसियुनि जो मसइलो आहे मंसूर भाई ख़बर आहे ठीकु आहे पर जंहिंखे चऊं था बाबा हे सिंध हुकूमत इन ख़बर मूं वटि मूंखे त ख़बर न आहे न साईं मुनीर जो कयो आहे राज़ी खान खे कयो आहे तव्हांजो नंबर न आहे असां वटि
तव्हांजे हिते आहे मुंहिंजो नंबर तव्हां वटि न आहे त मां छा कयां ख़बर पई अच्छा, ख़बर पई आहे। तव्हां छा नोटिस था वठो जेको बिजली वारो मसइलो आहे तव्हांजो 3 यूसी आहिनि उन्हनि में बिजली 7 सालनि खां बंदि आहे हा चल तव्हांने ॿियो बसि सुनाए कम से कम असेंबली में वापड जो वज़ीर सां मां ॻाल्हायां हींअर मुखड़ा सालनि सां मिलणु पसंदि कंदा ज़ाहिर जो उमिरि इहो बि आहे न कैंप ते वेंदव हा मां प्रेस क्लब कैंप ते कैंप ते हलो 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 मुंहिंजो ॿियो कहिड़ो कमु आहे थैंक यू